गीत याद आ गया एक परिवार नियोजन का। झगड़ा हो रहा था एक गांव के अंदर, एक जाट चौधरी में और उनकी पत्नी में, दोनों में झगड़ा हो रहा था। झगड़ा किस बात पे हो रहा था? किस तरह से पत्नी कह रही है और पति भी जवाब दे रहा। पत्नी यूं कहे कि मेरे पिया करा लो नसबंदी, मेरे पिया करा लो नसबंदी, म्हारे बालक हो गए आठ, बिगड़ गए ठाठ हो पिया दुख पाऊं, मेरे पिया करा लो नसबंदी, आठ बिगड़ गए ठाठ हो पिया दुख पाऊं। आठ बच्चों में परेशान थी, बालक हो गए आठ, बिगड़ गए ठाठ, पिया मैं दुख पाऊं। चौधरी का दिमाग कुछ ऐसा ही था। चौधरी यूं के, गोरी कराऊं नहीं नसबंदी, गोरी कराऊं नहीं नसबंदी। देखिए मैं हूँ असली जाट, चाहे हो जाओ 60, कैंप में ना जाऊं। गोरी कराऊं नहीं नसबंदी, मैं हूँ असली जाट, चाहे हो जा 60, कैंप में ना जाऊं। ओ पिया करा लो नसबंदी। इस तरह के चौधरी। और वो बेचारी यूं के, मैं हो गई परेशान पिया घणे दुख में और फंसावे ना, सुख से हरगिज ना सोवे, ज्यादा परिवार बढ़ावे ना। देख लिए कुछ दिन में रोटी आधी आधी आवे ना, पढ़ा लिखा ना गया भाड़ में, जगह रहन को पावे ना। पढ़ा लिखा ना गया भाड़ में, जगह रहन को पावे ना। मेरे पिया करा ल्यो नसबंदी, मेरे पिया करा ल्यो नसबंदी, म्हारे बालक हो गए आठ, तीन है खाट हो पिया दुख पाऊं। और चौधरी यूं कह रहा, तुझे मुसीबत ने क्या मारा, मेरी प्यारी नार सुनो, ऐसा कितना ज्यादा बढ़ गया है म्हारा परिवार सुनो। 100 बेटे गंधारी के थे, सगर के 60,000 सुनो। बावली, गंधारी के कै थे? के जी 101 बतावै थे। और राजा सगर के कै थे? के जी उसके तो 60,000 बतावै थे। तो बावली तू मरी जा रही। 100 बेटे गंधारी के थे, सगर के 60,000 सुनो। मेरे बस की बात नहीं जब दे रहा है करतार सुनो। गोरी कराऊं नहीं नसबंदी, गोरी कराऊं नहीं नसबंदी, मैं हूँ असली जाट, चाहे हो जा 60, कैंप में ना जाऊं। लेकिन वो बेचारी यूं कह रही चौधरन, किस तरह से कह रही? क्योंकि गरीबी में अधिक बच्चों में परेशानी पड़ जाती है, और ये परेशान होकर के किस तरह कह रही, कुछ भी पता नहीं चलता परिवार में घणी कमाई का, कहीं पढ़ाई का, कहीं पिसाई का, कहीं दर्जी की सिलाई का। चार धड़ी तो नाज का खर्चा हो गया मंगलू नाई का। पप्पू के हुए की गई ना धोती, चक्कर लग रिया दाई का। मेरे पिया करा ले नसबंदी, म्हारे बालक हो गए आठ, बिगड़ गए ठाठ हो पिया दुख पाऊं। और एक बात और बता रही है, क्योंकि इतने बच्चों में परेशानी थी, घर में गरीबी थी। बुद्धू और झड़िया का देखो, कुर्ता फट रिया सारा है। मुन्नू एक बनियान में, पप्पू बिन घुटने बेचारा है। माया पे धोती फटी हुई, नंगी फिर रही तारा है। गुड्डी पे सलवार नहीं, मोटो पे फटा गरारा है। गुड्डी पे सलवार नहीं, मोटो पे फटा गरारा है। मेरे पिया करा ल्यो नसबंदी, म्हारे बच्चे हो गए आठ, बिगड़ गए ठाठ हो पिया दुख पाऊं। तो इस तरह से बता रहा, परिवार छोटा होता है, हर बात की सुविधा होती है, पढ़ा लिखा कर बच्चे भी अच्छे बन जाते हैं, सभी फायदा होता है। तो इसलिए कम संतान और पढ़ाई लिखाई का पूरा ध्यान।